भजन करो नित्य नामं मधुरम्। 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 ध्यान करो भगवान नित्य नादम्। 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 भजन करो नित्य नामं मधुरम्। भजन करो नित्य नामं मधुरम्। आनंद निलयम् प्रेम अमृतम्। आनंद निलयम् प्रेम अमृतम्। आनंद निलयम् प्रेम अमृतम्। आनंद निलयम् प्रेम अमृतम्। ध्यान करो मन मधुरम् मधुरम्। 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 भवभय हरणम् नित्यपुरीवासम्। भवभय हरणम् नित्यपुरीवासम्। भवभय हरणम् नित्यपुरीवासम्। भवभय हरणम् नित्यपुरीवासम्। भजन करो नित्य नामं मधुरम्। भजन करो नित्य नामं मधुरम्। ध्यान करो भगवान नित्य नादम्। ध्यान करो भगवान नित्य नादम्। भजन करो नित्य नामं मधुरम्। भजन करो नित्य नामं मधुरम्। आनंद निलयम् प्रेम अमृतम्। आनंद निलयम् प्रेम अमृतम्। आनंद निलयम् प्रेम अमृतम्। आनंद निलयम् प्रेम अमृतम्। ध्यान करो मन मधुरम् मधुरम्। ध्यान करो मन मधुरम् मधुरम्। भवभय हरणम् नित्यपुरीवासम्। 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 भवभय हरणम्। Before entering into any explanation, class, session, question, answer, I'll just sit fully opening up the Sadashivatva. Just sit. No music, no process, nothing. Just I'll sit, open up Sadashivatva completely in its all manifestation. Sagala ananta kalyana gunas, manifest, unmanifest, everything. I'll just sit in the nirvikalpa samadhi of Sadashivatva. Just sit. Whatever happens, let it happen.